हा, करतानी थोडा जे, हा, अमोल देवीदास राठोड येने समुती 50 रुपया, स्वप्नील देवीदास राठोड येने समुती 50 रुपया, कुणाल देवीदास राठोड येने समुती सुद्धा 50 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। ए, काई मांगू देवा तोन दान, काई मांगू देवा तोन दान, आची मती द भगवान, आची मती द भगवान। ए, काई मांगू देवा तोन दान, ए, काई मांगू देवा तोन दान, आची मती द भगवान, आची मती द भगवान। ए, याडी बापेरी तू सेवा घडे द। हा, ए, याडी बापेरी सेवा घडे द। भडक्यापणो मारे कन जडे द। हे याडी बापेरी तू सेवा घडे द, भडक्यापणो ई मारे कन जडे द। हे कामी आयेनी छ ई धन, हे कामी आयेनी छ रे धन। आची मती द भगवान, आची मती द भगवान। काई मांगू देवा तोन दान। वा, वा। आची मती द भगवान। वा रे वा। आची मती द भगवान। हे याडी बापेरी तू सेवा घडे द, मनक्यापणो मारे कन जडे द। वा रे वा। काई करू प्रभु रे धन। वा। हा, हा, हा। प्रदीप, ई थोडा लेता, हा, फरला। हा, हा। अन हा। गोरसेना। 50 का 100? हा, कटमाळो बी। 100। कोनी? कटमाळो, कटमाळो। गोरसेना कटमाळो देवठाणा। बरोबर छ? हा। अच्छा, गोरसेना कटमाळो खुरामपूर येनेर समुती 51 रुपया, किशोर राठोड 101 रुपया, कैलासवासी सवईराम इसरा चव्हाण येनेर समुती 101 रुपया, यमुना पंजाब चव्हाण येनेर समुती सुद्धा 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद। हा, चालू विषय पर हमारो सुरेश भैया बेलोरा, ये हमार खूब सुंदर, हा रे भैया, ठीक है, माळेगाम। माळेगाम, माळेगाम। सॉरी। हा, हमार सुरेश भैया रेवाळो माळेगाम, खूब सुंदर असो झिलकरी, खूब मिठोदाक आवाज हमार सुरेश भैया रे समुती। 101। हमार मंडळीन 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। सौरव विलास चव्हाण, नायकेर पोतो, येनेर समुती सुद्धा 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। ई बीच काही खोला कंपनी। अच्छा, खोला कंपनी खुरमपूर मको छ। हा? अरुण आकाश। हा, ये हमार सावरगाव मुंडेती आतलं गायचं भजन सांभळे सारू। विठ्ठल राठोड येने समुती 21 रुपया आणि हमार अरुण आणि आकाश समुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करतानी, ए काई मांगू देवा तोन दान, ए काई मांगू देवा तोन दान, आची मती द भगवान, मती द भगवान। अभिमानेन प्रभु दूर जायद। करतानी आची मती द भगवान। काई मांगा तोन दान? काई मांगेवाळ छा रे? मांगतू मांगतू बी एक प्रकारेरो जीवन चालो, आपणो स्वभाव बणगो। पहिल वात तो आपण पहिले गणपती कन आया। गणपती कन आतानी गराणो कर्या। बाप्पा, 8 दने मार काम वेई चाये, तू छी वत लग। 15 कतरा 11 दन छी। ये 11 दने मार काम वेई चाये, इंटिमेशन दच तार भंडारेर माई म 1000 रुपया देऊ। कबूलच न मनक्या? कबूलच, कबूलच। 11 दन वाट देखच, 11 दनेम जर वोर काम आता न हो। माई मंदिरेम चल जाच। सेवा भायार मंदिरेम कन परमानंद। हा, भगवान, तोन बी 15 दने टाइम छ, 15 दने मार काम करेस, चार पाच नारळ फोडियू बाबा। वोतई मन मेळा न बेटो। तो आपण दे पण खंतारे। बापू कन चल जाव, योगानंद बापू कन। बापू, मार काम वेजाई चाये। 20 दनेम वेई चाये, 20। असो तसो मांगणो करच। वोतई समजा यार समाधानी न हुई। वोर समाधानी वोत न हुई न महाराज, ई डायरेक्ट शेगाव चल जाव। शेगावेन न जमो। पंढरपूर। पंढरपुरेन न जमो। आळंदी। आळंदीन न जमो। आळंदीन न जमो तो पछ पोहरादेवी। पोहरादेवीन न जमो। बालाजी। बालाजीन न जमो। जापान। जो जापान। जापानेन कुणसो देव छ? जापानेन देवी छ। कुणस? श्रीवल्ली। ऐ, श्रीवल्ली वो ये माईर हिरोनी छ, के माईर रे? पुष्पा। हा, वो माईर। कोनी, कोनी? देवी छ। ये आपणो स्वभाव, आपण देवेन सुद्धा ओलांडतानी चल जाव आपण, जर बिदगी तो। बिदगी तो। करतानी काई मांगू तोन दान, ई मनक्यार जीवन मळो, जेर माई सेती मोटो कर्म काई छ, सेती मोटो वात काई छ? याडी बापेरी तू सेवा घडे द, सेती मोटो वात छ जगेम। काई? याडी बापेर सेवा। बस, ई सेवा घड जाय, बाकी तार कनती काई चाये? काई चाये? मनक्यापणो मारे कन जडे द। अरे वा। मनक्यापणो जना कन जड जाय, जना ऑटोमॅटिक सेवा घड जाय, वांदो छेनी। घड जाय नी? हा। घड जावच महाराज। पण एक प्रकारे पहिले मनक्यापणो आपणे कन लागिय। चावच। तो पहिले मांगणो काई छ? मनक्यापणो द, नानक्यापणो द रे विठोबा तारे चरणेरो दास। भगवान तारो दास रे दन दास कन आवी उमा, जना मार कन नानक्यापणो आय, जना धरती कहे मैं बड़ी, मैं बड़ी, तू काहे की बड़ी? हाँ? हाँ, तू काहे की तू काहे की बड़ी? तू बड़ी तो फिर शेष के फन पे क्यों पड़ी? क्यों पड़ी? शेष कहे मैं बड़ा, मैं बड़ा। तू काहे का बड़ा? तू बड़ा तो फिर शिव के गले में क्यों पड़ा? शिव कहे मैं बड़ा, मैं बड़ा। तू काहे का बड़ा? तू बड़ा तो कैलाश पे क्यों पड़ा? कैलाश कहे मैं बड़ा, मैं बड़ा। तू काहे का बड़ा? तू बड़ा तो फिर रावण ने तुझे क्यों उखाड़ा? रावण कहे मैं बड़ा, तू काहे का बड़ा? तू बड़ा तो फिर राम के एक ही तीर में क्यों पड़ा? राम कहे मैं बड़ा, मैं बड़ा, तू काहे का बड़ा? तू बड़ा तो फिर हनुमान के हृदय में क्यों खड़ा? पछ मोटो कुण छ आता? भक्त। भक्त कुण छ? हनुमान। अरे जेरकन नानक्यापणो छ ऊच भक्तेर लायकी छ। वरकन नानक्यापणो। जेरकन नानक्यापणो छ वरकन लायकी छ भक्त बणेर। नानक्यापणो। हा। भक्त केन कच? भगवानेर चरणे कन बेटेवाळो। हा। ओन कच भक्त। वा, वा। अभी जर भगवाने कन जातानी शानपणो करे सरक थोडसेक जागा मनोतीस। आणि थोडी चालत। जमिये काई? जमेनी। हा, बापे कन जर गो तू, हा, तो बापेन खुकरन मांगीस। हा? पप्पा। हा, डॅडी। पप्पा, 50 रुपया। हानू मागणू लागिय। हानू मांगीस। हा। तो दिय। देतच। तार डोकरार नाम काई? मार डोकरार नाम बाबूसिंग। तू जान कीस, ए बाबू, 50 रुपया काढ बेन। मार डोकरा दबाव कोनी मन जोडा दी। हा, तो मळिय कना? मन प्रेमेती मागू लागे बा, मन 10 रुपया दे रे। बस, ईच। येन कच नानक्यापणो। प्रेम। अन ई जे मांगणू छ, ई मांगणो असो छ की तार बापे कन नाही वे तो ऊ दिगर इंडियन लान दिय तो। तच। मांगणो योग्य छ। भाषाम बी प्रेम लागच। मांगणो पद्धतशीर लागच। मांग तू आई चाय सारी कया ते शिक। सारी मळ जावच, जना बात बनच। हा, एक हिंदी भजन छ। किसी के झोली फूल भरे हैं, किसी के झोली कांटे रे, कोई कारण होगा, कोई कारण होगा, हाँ, कोई कारण होगा, कोई कारण होगा। हाँ, किसी के झोली शरीर। पहले बनती है तकदीरें, फिर बनता है शरीर। वो साईं की कारीगरी है, तू क्यों है गंभीर रे? कोई कारण होगा, कोई कारण होगा, कोई कारण होगा, कोई कारण होगा। हाँ, नाग भी डस ले तो मिल जाए किसी को जीवन दान। नाग भी डस ले तो मिल जाए किसी को जीवन दान। अरे चींटी से भी मिट सकता है किसी का नामो निशान रे। कोई कारण होगा, कोई कारण होगा, कोई कारण होगा, कोई कारण होगा। काई न काई कारण छ। हाँ, नाग भी डस ले तो मिल जाए किसी को जीवन दान। वाह। चींटी से भी मिट सकता है किसी का नामो निशान रे। कोई कारण होगा, कोई कारण होगा। केनी केनी नाग भी काट खादो तो बच सको। बच जावच मनक्या। पण केनी केनी कीडी काट खादी तो मर जावच। मर जावच। तो ऊ पद्धत छे। काई केतो यानी खेळ काई जातो वरवून मला। बरोबर? एक बाई काई कर। रोज भियान एकच वात कर। काई? निये। शेजारणी, पाजारणी, लारेवाळ बाई। सारी बुऱ्याला मेलीच नी। वो कोपरा माईर बाई। सारी बुऱ्याला चुकगी हो। सारी बुऱ्या घाल मेलीच, कोई कला को पाटली घाल मेली, कोई वो यातेर, काई कच? बाईंट्या। बाईंट्या। हा, वो घाल मेली। वाळा घाल मेली। वाळा घाल मेली, सारी घाल मेलीच कला। पण तू मन एक भुरिया तो लाद। ला, ला। जना भिया केन लगो, वनेर ठीक ठाक छ कला, खेतारी छ, छिचार काम कररे छ, कमारे छ, वनेर बरोबर छ, मन तो आपणो परिवार पोसतूच घाल छ, मग कतेती लावू ये? कोनी, कोनी, मन भुरिया लागत छ। पण बाई सांज परबाती बाटी खायेर टाइमेन एकच वात कर। भुरिया, भुरिया। सांज परबाती भुरिया, सारी माते भुरिया, भुरिया करना। अब ई माटी काई किदो, वेला कसाला किदो, खरच बाजार काढी, कर्ज गिर्ज काढो बिचारो। हा। लायो भुरिया। लायो। देदनो बाई कन लाता। हा। बाई काई किदी? बाई गेली नाकेन। भुरिया लिदी, मस्त आरसा कन गी, भुरिया नाकन आरसा कन हुबरी। हा। जसी पहिले आरसा हसो बाई पर्या। हा। आरसा हसोन केन लगो बाई। हा। मन दकाळी जे दकाळी, आप केनी मत दकाळ, काढ कला पटको। फटकन काढना केस बाई नाकच न र। छपरी र छपरी। कत अटकावा छपरी न रे। पछ बाई काई किदी, भुरिया काढ लिदी। भुरिया काढ लिदी। अन भिया कन आताणी बेसगीन भियार गोडे पर हात दे दिनो न अतरा मिठो दात करी। हा। निये। काई वेगो आब? भुरिया घणोच आचो लायची कला। बस वेगो के आचो वेगो नी आब? भुरिया आचोच कला। बस आप काई हुसड़ो वजी तारो? मन फक्त एकच केणोच कला मारो। काई? थोडा मार नाक बारकी छी, जर मोठ जर वेगी नी, तो घणो आज भिया कला वेंड वेगी काई तू? पागल वेगी तू। भुरिया 5 ग्रामेर छ तो 10 ग्रामेर लावूच कला, नाकेर बजेट बेसे नी। नाक कत्ती लावू तार मग मंडाल? वेंडची काई कला? ई कला 10 ग्रामेर कशाला लायची, पाचेरोच कोण झपारो म्हणून। हा? 10ेर मतला नाकेर बजेट लगा। बाई भुरियारो जसो गोराणो लगाई वसो सांज परबाती दोपेर बाटी खायेर टाइमेन पाणी पियेर टाइमेन एकच वात। एकच वात। नाक। मार नाक ला, मार नाक ला। अरे कत्ती लावू तार नाक? भिया कटाळगोन जंगलेम जान बेसगो। काई करिये? नेमकाच एके भाटान संदूर गिंदूर लगान मेल मेले ते झाडे। हनुमानेर भाटा। ई बेटगो तपेन वत। हा? देखो, मांगतो याच्या, मांगतो याच्या। तपेन बेटगो। हा। तपेन बेट जायेर बादेर माई वो हनुमान वन प्रसन्न वेगो। हा। अब हनुमानेर असो प्रोग्राम छ, वरो देणो बी उजडाच। लेणो बी। वर लेणो ही उजडा। अन वरो कुटणो बी। कुटणो ही उजडाच। उजडा। अभी हनुमान वन प्रसन्न वेगोन कला बेटा। हा। तोन प्रसन्न छु, बाकी देवेन एक वरदान दुनी, मारकंती तोन तीन वरदान छ कला, मांग काई चाव। मांग, मांग, मांग। ई कला महाराज, भगवान, मन कला मांगेर छ, पण सध्या थांब, घरती एक कोणा एक सल्ला लेणो घरेवाळी। ई घर गोन घर जाताना केरो, ए, हनुमान प्रसन्न वेगोच कला, मांगेर केरोच, तीन वरदान छ कला, पहिले वरदानेम काई मांगू? काईच मत मांग, पेले मार नाक मांग। बाकी काई सारी छोड पिछो। बाकी से जायत कला, नाक मोट करेन लगाड। वा, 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 फटकन। ई काई किदो, हनुमाने कन गोन, भगवान। देख। पहिले वरदानेम कला मांगरो छु। मांगरी। काईच कोन कला, घरेवाळीर नाक बारकीच, मोट कर। अब हनुमानेर देणो उजडा। और देणो उजडा छ। ई कला मोट कर तो हनुमान कला तथास्तु। तथास्तु। तथास्तु को जशी एवढी नाक वदेन सुरुवात वेगी। वदी महाराज नाक। ई कला दुसरं वरदान मांगला। घरती विचारन आवचून पच मांगूच कला। हा, घरेर पोझिशन देखन आयत काही मेळ छ जे। ई घर जाज रोतो, ई घर जायर पेले नाक तांडेन दाबन बेटी वेरी। तांडेन म्हणजे हानू गली गली माईन जा जून बस स्टँड फणी काढ मेली। नाक बाहीर। ई कला असो काही बाई परतीबर काही असो काही मांगरो छी कला तू? ई असो मांगो काय तू, फर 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 नाक कवडी छ ई। मारो श्वास कोनी चालरो। सुदो मांगनी कला, ई कला अब काय करू? कला बारीक करेन लगाड जो। जो फटकन। ई धाटो धाटो कोन हनुमानेन केन लगो बापू। हो। उ नाक काही नाक छ काही कला, घणमोट वेगी। पच अब कला दुसरो वरदानेम काही दू? काही कोन कला, बारीक कर। बारीक करेन लगा। अब येर देणो बी उदड़ा, होटो लेणो बी। अब येर उदड़ा जरा सारी। अब ई कला तथास्तु जशी नाक होटो, सुरुवात कीदी। होटो जायन लगी। अब ई तिसरे वरदानेर सल्ला लेन घर जाऊचू करन को। हा। ई होटो जायस लग तो बाईर वेत्ती जाई गायब वेगी। बस दी क्षेत्रात रेगे। बाई मनक्या फरफर कररी। हा? अब ई काई घोराय कला, अब काई करू? अब काई कोन कला, जो, वोन एक काम कर, जसो वेतो वसो करेन लगाड, जो कला। वो, फटकन वो, ई बी चल जाय छ जे। ई होटो गो न हनुमानेन जातानी केरो, भगवान, ताती काही जमेनी कला ऊ प्रोग्राम। काही आईन कला, हनुमानेन केरो, उतून काही जमरो कोनी। ताती काही वेनी कला, एक काम करू, जसो वेतो वसोच कर दे कला, ऊच ठीक छ। ई कला तथास्तु। हनुमान कला म कोन तोन तीन वरदान हानूच कोन दिनो तो कला, मन मालम र तार उचेर मजला खाली छ जे। करतानी तीन दिनो। करतानी तीन दिनो। मांगतू आईच्या। जगेम काही रो। मांगतू आईच्या। जेन मांगतू आवगो मळेनी आस वातच छेनी जगेर माई। करतानी भारत प्रताप राठोड गणपती मंडळेरो अध्यक्ष छ। ये भियारे सामुत 51 रुपया। ज्ञानेश्वर महाराज खुरमपूर, ये हमारा आदरणीय ज्ञानेश्वर जी महाराज येनेर सामुत सुद्धा 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। काशीनाथ प्रताप राठोड देवठाणा 51 रुपया। तुळशीराम बाला राठोड देवठाणा 51 रुपया। अशोक तुळशीदास राठोड 51 रुपया। यशोदाबाई के? यशोदाबाई मोतीराम जाधव देवठाणा 51 रुपया। अरविंद शरद राठोड देवठाणा 51 रुपया। संजय गुलाब राठोड, सरपंचेर छोरा छ, 51 रुपया, धन्यवाद। नारायण गुलाब राठोड सर, येने सामुती 51 रुपया। श्रावण राठोड खुरमपूर, हमारो ढोलकी मास्टर, झिलकरी, ऑलराउंडर मनक्या छ, वोर सामुती। हा, हमार श्रावण सारीज ऑलराउंडर मनक्या छ, वोर सामुती 51 रुपया, धन्यवाद। किशोर बळीराम राठोड खुरमपूर, झिलकरी छ, ये भियारे सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान छ। झिलकरीन छ का 51 रुपया? झिलकरीन 51 रुपया, धन्यवाद। अतरा बोलतो मार सेवानात विराम दूचू, बोलता बोलता चूक वेगे माफ करियो, अस प्रार्थना करूचू। आदो, आदो रे भाई।